एगो बात कही। बोल बोल। ये भैया हम सोचतनी कि वो 4 चक्किया खरीदा जाए, कहीं जाए आवे में कितना वजन होता। बहुत अच्छा सोचता है। हम तो सोचते नहीं एक बार लिया जाए तो कहीं आवे जाए खातिर आदमी आसानी से आ जाए। मोटरसाइकिल से आवे जाए में कोई फैमिली का बड़ा दिक्कत है। हाँ भैया ठंडा के दिन बढ़े तरह। हाँ हाँ हो। हाँ बाबू यहीं बैठी। बैठो। अरे दोनों जना आपस में का तो क्यों करत है? छोटका कहत है कि भैया एगो 4 चक्किया गाड़ी किना जाए तो बहुत बढ़िया रही। तो सबसे अच्छा सोच बा बाबू के हमरा हैं एगो 4 चक्किया खरीदिए जाओ हैं। हाँ आखिर पैसा बढ़ रही बा। पैसा बढ़ रहा बा, मान का लो कहीं वजन आवे सही जाए बा। में हमनी के दिक्कतें होता हाँ हैं। अच्छा तो 4 चक्किया किने के बात करता लो। हमार भतार तो दुगुना कमाला, अब कि ना जाई तो बड़का उनमें के हिस्सेदार हो जाई। ऐसन तो हम हो खई ना देम, अलगा हो जाम तभी हम किनवाएम। कहल जाला एगो उंगली से कहीं बार करल जाओ तो कुछ ना होई, लेकिन ई 5 उंगली के तो मुट्ठी में बांध लिहल जाओ तो लोग कहे लगे करा के फाइट मुक्का। एकरा से कोनो दुश्मन पर वार करल जाओ तो छक्का छूट जाला। मुट्ठी के मतलब हमनी के एकजुट बानी स पूरा परिवार के एक मत बा। ई बेरा तहन लो जवन चाहबलो तवन खरीद सकल लो, जमीन खरीद सकेल लो, फ्लैट खरीद सकेल लो, जौन भी चाही तो खरीद सकेल। तो हम भी चाहतानी कि सब कुछ काम होके ये परिवार के प्रोग्रेस होके। ठीक बा बाबूजी, ये महीना के पगार मिली तो कार लिया जाए। ठीक हाँ बाबू जी छोटका ठीक है कहता। ए रानी हाँ जी। रानी अरे बो आ गई नी। ए तन भूख लागल जाबू खाना लेके भूख खाना। ठीक है बैठी हम ले आती हूँ। ठीक बजा। लीजिए खाना। ए टेबुलवा टिन लेके आवा। ले आती हूँ। ले आवा। रखो। रउआ उलो से राय करते रहनी 4 चक्किया किने के। आ 4 चक्किया किना जी तो बड़को में का आधा हिस्सेदार हो जाइयन। आई अलगे हो जम तबे रउआ खरीदम 4 चक्किया, समझ गए नी? नहीं तो दिमाग ठीक बनू। हमनी दोनों जना के भाई के बीच में ते दरार पैदा मत कर। हम अपना भाई के अपनों से ज्यादा समझनी, ठीक बा? हट। हमरे के धक्का मार के जाता रहा, हमू कसम खा लेता नी कार तो खरीदेबे करी, बाकी अलगा हो गईला के बाद। देखो बेटी रास्ते में बढ़िया से जाई जाला, ठीक बा? मन लगा के पढ़ियो। हाँ मम्मी जाता रहा। ठीक बा। कगरी कगरी जाई जाला। हां ए जे छोटकी के कह दी हाँ, समझा। कह। ए छोटको हनी आओ तो देखो हमनी के जा तनी सन बाजार है, कुछ काम बा, कुछ सामान लेवे के बा। तोहरो कुछ चाहिए तो बोल। हमरे कुछ न चाहिए। ए इंगन काहे बोला तनी? ठीक तो बोला तानी। अच्छा ठीक बा, आराम से खाना पीना खा लियो, ठीक से रहियो, ठीक बा? खाना ना गल चूड़ा भाड़ में हम ना खाएं खाना वाना। सल बुझाते इनका मूड खराब बा। अच्छा ठीक बा, जा आराम करा। चली जी। हाँ चल। मुंड के कहता रो घर में आग ना लगा देनी तो हमरो नाम रनिया ना। कहां बाड़ू हो? क्या हाजी? ए ने आवे बता से बात करे बा। आगे नहीं रुकी। आओ। बैठो जा बैठो। बोली का कहतनी, बाकी हम मजाक के मुंड में नहीं की। हमार मुंड अब पहले ही से खराब बा। काहे भौजी काहे मूड खराब बा हो? हमार मरद बुढ़वा से अब बड़कू से ज्यादा कमानी आ कोहा तरसन के चर्चा को किने के। एके में भौजी हाँ जी। ऐसा होके मत दियो। तहार मरो तो उनके ज्यादा पैसा कमा ले। एके में खरीदाई तो तार बड़का भसुरवा आधा का हकदार हो जाई। जी रोवा ठीक के कहतनी, हम ऐसन तिरिया चरित्र रचे कि हमार मर्द अलगा हो जाई हैं। एकदम मत करो। तू अलगा हो जाए बोलो नु तो हमारा तरफ से एगो पार्टी हुई पार्टी। हाँ बाबू 3-4 दिन में अलगा होइए जाए। हाँ भौजी एकदम हो जाओ। ठीक बा हम चलते नहीं। ठीक बा जाए। ठीक बा। तारा के तो कहनी है कि चलो कुछ होटल में खा लिया तो तू तो कहत हो होटल में खाइबे ना कर। ए जी होटलवा के हमरा सामानवा तनको पसंद ना पड़ेला। कुछ अमीन चौमिन बर्गर फर्गर कुछ ठीक हमरा ना लागेला। अरे ठीक बा तब देखो कुछ बनल बदल लिया। बड़ा जोर से भूख लागल बा। अच्छा रुकी। ए छोटको का है? ए खाना वाना बा कि ना? बिलाई खा गेल बिया खाना। का
ए तो दोसर तारा ना बना के चाहिए। जिंदगी भर तारा के खाना बना के हम ही खियाई, आ गइल बड़ तो जा बना के खा। का हो गइल बो काहे में बोलत है? ए जी हमरो नहीं के बुझाती काहे इंगन बोलत दिया। एक बार वो बैठी हम कुछ बनाओ तनी रवा के खाए खाते। हां ठीक बाप जा तू बनाओ त हम हाथ मुंह धो लेता नहीं। ए रानी हाँ ए खाना ले बे। खाना वाना नहीं खे बनाल काहे रे? तक ले रवा अलगा ना होखम तब तक हम खाना ना बनाएम, समझ गए? ये खाली समझ नहीं के हमरा खाने के बारे में मत बोल। समझ नहीं के काहे मारत तनी? ए का कल हो कि बाबू मारत तनी तहरा? कटो पूरा एक लगा के कहत रुकी का भइल बा। ए बाबूजी देखी ना पता ना का कहले बाड़ी कि बाबू खिसियाई बनी। बाबूजी ई को जावल के होके के ठीके नु कहा तनी बाबूजी, जले अलगा ना होयन तले घर में हम चैन से केहू के ना रहे देम। आई हमरा पे हाथ छोड़ता रहन, इनकरा का आज हम बताओ तनी। अरे अरे हे बा देख लिया का कह के बोलस लिया, कहती आजे बता दे। हमरा तो डर लगता कि कहीं उ जहर खा लेहल तो हमनी के पूरा परिवार जाके जेल में चक्की चलावे के पड़ी। एकरा से पहले हम तो कहतनी कि तहन लोग जाए से दोनों जना अलग हो जाए। तो ठीके कहते हैं बाबूजी। ए भैया ई टुका कहत रह ओकरा जौन मन करे तौन करो, जहर खा ले चाहे कुछ हो जा, लेकिन हम तारा से अलग ना होखे। ए बाबू ई रउआ का कहतनी? अपना भैया के बाबूजी के बात मान जाई, मान ले उ जहर माहुर खा लिहन तो घर के इज्जत का रह जाई, लोग शिकायत करी नु। अरे छोटका ते बात के समझत काहे नहीं की? हाँ बाबू हे बाबू हमरो बतिया मन बो देखो तू अलगा हो जा, यही में हमनी घर के भलाई बा, ना तो कुछ कर दहलस तो बहुत गड़बड़ हो जाई। आ देखो 2 गो रूम बा, एगो तहार रूम हो जाई। ठीक बाबू। मोबाइले चलाएं। आई नरो तर के खेतो पाटी ना बड़कू के गेहूं ठेउना भरा गइल, अपनी के खेत में के गेहूं बिलाइले जाता। डिप्टी छोड़ के हम खेत पटल जाई, आज हम खेती कइल ही नहीं की तो खेती भार में ना जाई। टी ना गइला से एक दिन में बन बिगड़ ना जाई। ते एक दिन के कटरी तोरा चलते हम 5 दिन से डिप्टी नहीं जा, नौकरिया से निकाल दिया सन तो समझिए हम जाते नहीं खेत में। बाबू ए काहे मौन मार के बैठल बढ़िया, इतना सवेरे काहे चली लिए डिप्टी से? का कहीं बाबूजी ई 5 दिन से हमरा के डिप्टी ना जा रसिया आ कंपनी वाला हमरा के नौकरी से निकाल देल बालो। अब हम का करम कुछ तो समझ में नहीं खेवा। टेंशन लेला कोनो जरूरत ए जी रउआ ड्यूटी से आज बहुत जल्दी आ गइल बनी, काने के बात बता। जौन चाहत टलवा तन हो गई, नौकरी से लात मार के निकाल देल सन। अब चलो खेत में घास लो चल जाई तब तेरा बुझाई। रउआ मजाक मत करी, 5-6 दिन ना गइला से कोई नौकरी से ना निकाल दी। ए बहू बात सही बा, बाबू के नौकरी से एकर सेठ निकाल देल बा। कुछ बुझाते नहीं है कि अब का होई। अब का होई? चलो खेत में गड्ढा मजदूरी करे, हाय उठलाली छोड़ब आ चलो खेत में तब तेरा बुझाई। हमरे से खेत में काम ना होई, हम ना जम खेत में। ना जेबे ते काहे ना जेबे, ते ही ओला करे लेबे। चल चल खेत में चल चल। अरे रख खेत चल फट मुआर और ही अलग करब। चल के सब सब चल सब। हाँ आओ है ना तनी। आओ तनी आओ आओ। आ गई नी। हाँ आगो नहीं। ए आ देखनी है छोटा का ओकर मोगी होई खेत में काम करत बा सन। खेत अब ऑफिस में काम करे वाला आदमी जाके होने खेत में घास सोहता आ नया नचर मेहरारू ओकर संगे बिया खेत में हमरा ई तनको ठीक नहीं खेला। ए जी सुनी ना, बाबूजी से कही ना कि फिर से एक में क दे, भले हम ही जाम खेत में सुहनी रोपनी करम, छोटकी जाती आ हमरा ठीक नहीं खे लागत देख के। हाँ हमनी कही तो अलग बात बा। ए मई का बाबू देखा चाचा चाची के लेके जात रहूं खेत में, चाची रोते जात रही। देखे बताओ। जी कदना रुवत रहुए। चली ना कही हाँ, बाबूजी चली बाबूजी से। से कहल जाओ हाँ। ताकि बाबूजी फिर हमनी के एक में हो जाए नहीं। हाँ चल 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 बाबू। भाई एक मेरा लवा सब ये घर के कितना प्रगति हो रही। जब से ही अलगा भइल बड़े सब
तब से दिन प्रतिदिन हमनी को दुर्दशा हो रहा बा। समझ में नहीं आवत। ए बाबूजी का है जो बड़ी तरह वो सोचता नहीं सोचत ये बानी कि बाबू तह लोग दोनों जना एक में रह लो तो ये घर में कितना रौनक रहे। जब से तहन लोग अलगा भइल बड़ा लोग। ए बाबूजी आवत नहीं है तो देखनी है छोटा का होकर मेहरारू खेत में काम करता ला सन। हमारे ऑफिस में काम करे वाला भाई खेत में काम करता हमरा ही तो उनको अच्छा नहीं लगा। ए बाबूजी रउए ओकन के समझाई आगे फिर एक में हो जा सन। यही खतरा हम रउआ लगवे नहीं है सन का हो। हाँ जी बहुत आता हमरा के समझाई ले मान जाई तो ये परिवार खातिर बहुत ही सुख शांति बा। हाँ बाबूजी ओकरा के समझाई कि उ एक में फिर हो जा सन। ओकनी के दुख हम से देखल नहीं खेला। ठीक बा बाबू हाल हम करें। बढ़िया से एको मकई टूटे के ना चाहिए काल जहिया टूट दे माज हम हमरे से खेती उती ना होई अब। खेती उठी ना होई मुआ ने तरह के कह के कब टका हो के करे ए जी अभी हमरा से ना होई। सुनी होई? ना का रे? मम्मी से एगो बात कहतनी। बोल चली ना बाबूजी से बात करके भैया जी और हमनी के एके में हो चलल जाओ। तेही जाके बाबूजी से माफी मांगा भैया भाभी से हम ना जाए कौन मुंह लेके जाए उनको लोग के सामने हम तेही ठीक जो बा चली हम ही माफी मांगे। चल अब समझ में आई भाई भाई के था ये अभी ना आई सन हो। यार बहुत कहीं ए केरे बड़ हो दादी कनी आई का भइल बा हमरा के माफ कर देखू का होती है। ए छोड़ बोका भइल बा काहे रो हमरा के माफ कर दे। का भइल चुप हो जा उठा दीदी हमरा के माफ कर दे। अरे अच्छा चला उठा मत का भइल ह काहे रोवत तारू कुछ बतैबो करबू बोला ना। अरे का भइल बोला बा काहे रोत बोल ए दीदी हम फिर से एक में रह चाहतनी। का तू एक में रह के चाहता नहीं। हम बाबूजी अरे तो बहुत खुशी वाला बात बा कि समय रहते हुए तार दिमाग काम कर गईल आ तू फिर से एक में रह के चाहता तई में रोला के कौन जरूरत बा। जब एक में रह के चाहता ठीक है ना बा कि ना हो। हाँ ये तो खुशी के बात बाटे। अरे बाबू आइए गइल। हाँ बाबूजी ये हमरो से कॉलेज से तो हम कहे कि कौन मुंह लेके बाबूजी या भैया के सामने जाए तेही जाके माफी मांग। ठीक बा आज के बाद तो हम लोग एक में आए परिवार के बहुत आगे ले जाए के बा हमनी के समझ लो। तुमनी कहां भी हो। अरे हाँ बबनी होई बोला, बोला। ए मीरा मीरा अरे कहां रहलू तू। अरे का करी हिरनिया दे देल बिया लइका खेलावा तनी हराम तोरा के देव कर लइका देव कर तो का चलते तोर सीन कर जाते ते पकड़ा। भाई देखी हमनी के ई वीडियो बनौनी असन संपूर्ण रूप से पारिवारिक बा आ संयुक्त परिवार पर आधारित ई वीडियो बा। जैसे कि हमनी के अगर दो चार भाई बाड़े तो भाई एक में रहे लो तो वो परिवार के प्रोग्रेस दिन दूना रात चौगुना के माध्यम से बढ़ते जाला। लेकिन जब वह परिवार मेहरारू के चलते चाहे भाई भाई के क्रोध के चलते जब वो बिखर जाला तो इस तरह के बिखराव आ जाला वो परिवार के प्रोग्रेस रुक जाला। वह हमनी के ये वीडियो में देखौले बानी सन। तो अगर संयुक्त परिवार चाहे तो दिन दूना रात चौगुना के तरह अपना परिवार के आगे ले जा सकेला। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहला अगर रउआ संयुक्त परिवार में बानी तो हिल मिल के रही आ सब ये गार्जियन बा ओकरा बात के मानी आ माने तो वो परिवार के प्रोग्रेस संभव बा। अगर नहीं मानत तो समझ ली कि बिखराव बा। जे तरह ये वीडियो में देखाओ गया बिखरे के ना चाहिए बंद के रही। संयुक्त परिवार बानी तो एकदम हेल मेल के रही तो ये परिवार के माने कल्याण हुई। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहला। जय जवान जय भाई।